के करण लाग रहे सो तुम इस पे? रेडियो में दर्द हो रहा सै यो। फिर कोई डॉक्टर ने दिखा लो ढंग के ना। डॉक्टर घणे पीसे लाग जाएंगे, इन तै दाब लूंगा। छोरा कमान लाग रहा है, थोड़ा बहुत अपना खेती बाड़ी का भी आओ सै। अर इब भी तमने पीसे दिखे हैं के? अर जे किमे घणी दिक्कत बन गई फिर? दिन भर, दिन भर बधी जा है। तम नू तो जाओ कोन्या, मन्ने नू लगा है गेली चाल के दवाई दुवा के ल्याणी पड़ेगी, है ना? एक वो सपेला बताओ था, चौक में सांप कोन दिखाओ था, वो नू ले पुरानी बोरी है ना, और एक खोरा हा आग में गेर दे, लाल हो जा, उस पर वो बोरी गेर दे, पानी गेर दे, वो धुआं उठण उसमें सेक ले, आराम हो जा, वो करके देखो। ओ भला माणस, ये पहला का जमाना कोन्या, जो भी ये इन तो देसी दवाइयां तै, ये देसी जुगाड़ करण तै किमे ठीक हो जाएगा। डॉक्टर के चले जा, ठीक सै। ये चौक में जो हॉस्पिटल खुल रहा है, नाम तो मन्ने भी कोनी बेरा, दवाई बढ़िया देवे बतावे। उसका दिखाया हुआ तो के करूँ था? हाँ, ये हड्डियां उड्डियां का, ये पैरां के नसां नुसां की है ना, बढ़िया दवाई दे सब वो। ये तो बेरा ना घणे आदमी किसे देख ले, वो सब पर लंगड़ांदा पावा है। छोड़ो इस बात ना तो, इसलिए तो अपना घर बीती सै, आंदी रहेगी। वो मैं नू कहूँ थी, चंपा का फोन आया था। के कहूँ थी चंपा? के वो कह थी? के आवा के? हाँ। और आ जाएगी छोरी, घणे दिन होए। तो सुन तो ल्यो, पूरी बात कोन्या सुनते। नू राजी खुशी कोन्या आते। के बात, बटेऊ के लिए लड़ाई माच गई? ना। बटेऊ ने कह दी? लड़ाई लुड़ाई किमे कोन्या माची ने। वो बटेऊ जो कंपनी में लाग रहा था ना। हाँ। वो कंपनी में बेरा कोनी के घाटा घुटा हो गया, बंद बंद होगी, कर्जा में डूब रही है, वो बटेऊ पे भी कर्जा हो गया घणा, तो कोई काम धंधा तो सै कोन्या। तो नू कह सै माँ, मैं तेरा बटेऊ उरे ही आ जावां हाँ, उरे कोई काम देख लेगा। फिर इसमें के टेंशन वाली कौन सी बात, आ जाएंगे। आ तो जाएंगे, पर थारे तो पूछना जरूरी था ना। मन्ने बेरा सै, बेटा बहू भी सै, बेटा वाली भी चलो चाल जाएगी, पर बहू सै घर में, अगली नू कह दे, ये छाती पा के बैठ गई बोझ म्हारे, फिर कित बड़ांगी? अरे आठ भीड़ में रिश्तेदार काम आ करे, वा तो हमारी बेटी सै सागी। या तो ठीक है, लग रहे हो। रह जाएगी साल, 2 साल, 5 साल, इतना भगवान चोखा बहुत कर देगा, और के चाहिए? हाँ, नू सै ना। और आड़े तो शाम ब्याणी घणी कंपनी सै। सही कहन लाग रहे हो। एक तो अपना ये भी या तो शाम तक बागनाला रोड कोन्या के, इस पर या धागा फैक्ट्री जो खुल रही है, के बेरा इसे में बात बन जे। हाँ, तो काम कोनी तो काम घणे सै, तो आड़ा आ जाएगा 20-25 हजार भी तो नॉर्मल, आजकल कितने जा रहे चाहे बेशक। काम करनी आदमी हो ना, भूखा कोन मरे कदे भी। किमी बात कोनी, छोरी का आट लाग रही है भाई, वा कंपनी में हट गया, तो आड़ा आ जाएगी। नू तो मैंने कही थी। जगह बथेरी पड़ी, अपना रहने की कमी सै। नू तो सा कोनी घर हो, साइड में रहा, ऊपर बन रहा, नीचे रहा, कितना। चलो ठीक सै, मैंने कह तो दी थी उसते, वा नू बोली बाबू तो बूझ के यार फोन कर दिए, तो मैं फोन कर दूंगी उस धोरै, तड़के ही आ जाएंगे, हैं? हाँ, चाहे सांझ नै आ जाएंगे, नू कह दे, नू कह बेटी नौ हाथ की सोड़ में सो, चिंता ना करे, सारा कुणबा राजी सै, आ जा। ये भी तो देखो कौन सा टाइम रह रहा है, मौसम भी खराब हो रहा है, काल नै आ जाएंगे, फोन कर दूंगी मैं उधर। हाँ, तो तड़कै आ जाए, कोई बात कोन्या, ठीक सै। कड़े ये बहू तो बुरा ना माने। वो तेरा भला हो जा, कह दी रे। इबे भला बहू की चालेगी, इबे तो हम जीवां हाँ, कमावां हाँ, हमारी किम चालती होगी, हमारी घर में किम इज्जत होगी, कोन्या? देखो स्याणा, बराबर के भाई सै उसके, वो तो कोई तन्नै बेरा है ना, सारे आप आपकी खिच्चा रोड है, कौन किसनै आगे बढ़ता देख के राजी सै। अगला नू कह दी, काम कोनी लाग रहा, घर नै बैठा सै, हमने नहीं बेरा तेरा कमा अर खा, बता। कोई बात कोन्या, आजकल भाई नै भाई देख के राजी कोन्या, टाइम नहीं सा रहा सै। और जितनी वा म्हारे पुगेगी ना, सहायता कराएं छोरी की। ठीक सै तो। ठीक सै। चा ल्या दूं बना के? चा लिया बनाना तो फिर मैं बाहर नै जाके आऊँ भाई, उन्ने यो पहाड़ पूड़ कोन फूटे क्या अपना? हाँ, हाँ। हाँ, खानक में? खानक में दो मजदूरां की, वो 2 महीने तक खड़ रही सै। अच्छा। वो कुकर टाला कर गई होंगी बीच में। ठीक सै, ये काम तो होंदे रहेंगे। तम पहले इन पावां की दवाई ले आइयो जाके, ठीक सै ना? अनु मैं जा भी आऊंगा, उनकी तनख्वाह दवाई आऊंगा और ये दवाई भी ले आऊंगा। ठीक है, मैं बना ल्यूं चा। ठीक सै, यो देख, ये मरा रे तू भी, चक्कू के ऊपर बैठी थी, चाल जा यो, इन बड़ सर कौन धरे है? बता, कितना पाना चक्कू से ले। भाई, देखूंगी, आन पाऊंगी तो पूछूंगी, करा बात करके ने। कड़ै जाने की तैयारी कर ली? ठीक सै भाई, थोड़ी बार में करूँ मैं। कुछ ना, भाई का फोन था। के कहा था? न्यू कहा था, 2-4 दिन आ जा घरां। न्यू बहम हो रहा है थारे? और जोड़ थाड़ा ही ना हुई हो। फिर कितने दिन हो गए, आप भी ना सोच लिया करो भाई, 2-4 दिन इसनै हांडण दो घरां। ले बोल, हांडण करोल बाग सै, वो है घर वो सै, ये है घर वो सै, बस फर्क इतना, वो तेरा पीहर सै, यो सासरा सै। पर जी करा करा घरक्यां का फेटण नै, किसका ना करदा? इब नू बता, तेरी बेबे है, तेरा जी नहीं करता फेटण नै? ना, मैं तो ठीक पाना छूट रहा सै। ऊपरला मन तै कहो हो, मन्ने भी बेरा, इतना तो मैं भी जाणू सूं। फिर के कहना चाहवै, अगर मैं घाल दूं तन्ने? मतलब भी कोन्या, सवाल ए पैदा ना होंदा। बेरा मन्ने, ना घालो। हाँ, हाँ। चाहे मैं कितना ही कुछ कह लूं, आपका दिमाग में तो बैठना नहीं। बात दिमाग आली कोन्या, ठीक है? तो ले, मेरा जी ना लागे ने, समझा कर तू यार। असली बात कुहाए बिना रह कोनी लुगाई। वो तो मन्ने बेरा है, ज्याए तो मैं ये बात पूछूं थी तन्ने। और किमे कह था के? किमे ना कहवे था, फिर मैं माँ की पूछूं थी। न्यू कह था, भला दो चार दिन आ जावै ना, न्यू है अपने, वा भी घर ना जाया कर। एक बात बताऊं तन्ने? सचली बात बताई कोनी तेरे भाई ने तेरे ती। उसने सै 10,000 रुपये की जरूरत है। मेरे तै बात हुई थी। उन्ने कहा था, मेरे बेबे ने घाल दी और 10,000 रुपये दे दिए। मन्ने बोली, मैं अकाउंट में गेर दूंगा। समझ गई? सचली बात ना बताई उसने तेरे ती। फिर वो तो तन्ने बेरा ही है, वो कदे मेरे तै साची बतावे ही कोना, तेरे गेले बात कर ली है, बस तेरे ती बता देगा साची। तो फिर एक लाडला गुडला साला सै मेरा। इब समझ गई मैं, उसने ज्याए तो माँ गेले बात ना कराई। और तन्ने के सोची? मैंने तो सोची मैं ज्याए बर फोन करूँ, ज्याए बर कह दे खेत में जा रही सै, इब नींद जा रही सै, इब नींद जा रही सै, सचली बतावे कोनी कदे। अच्छा, एक बात बता, माँ बूढ़ी हो रही सै, खेत में कड़े जाती, बावली डेरा। उसका फिर भी कोना जी लागता, तन्ने बेरा ना, एक आधी बार तो खेत में हांड आवे सै वा। के बात रे, भाभी आई कोनी के छती? आण ने तो तन्ने बेरा ही सै। बेरा कोनी, लुगाइयां के पांख जामे आवे सै। मैं भली आ रही सूं, जानती कोन्या। देख, मैं प्यार तै बोलण लाग रहा हूँ तन्ने। चिंगर है ना, जब मैं चिंगर गया ना। चिंगरूं मैं भी। और चिंगर ही है। ठीक सै, तन्ने तो न्यू ए लागी सारी हाण। कदे न्यू भी कहे तू चिंगरदी कोन्या, सारी हाण धोरे बैठ के जब न्यू कहेगा, चिंगरा है, चिंगरा है। आराम तै बोल ले, ना बोल ले, बराबर सै तेरे खातर। के कहना चाह तू? इतना गोल ना हो तो वा बता दे, उनमें गोलाई कर लेंगे आप, किसी ने बीच में लेके गोलाई करा कोन्या। ठीक है। वैसे ही काम सै। ठीक सै, ले आऊं सूं पानी। पानी पंचर देखूंगा, रोटी घाल के ल्या दे। आशा, ए आशा। हाँ माँ। के करे बेटा? कुछ ना, मैं बासण जचाऊं थी। अच्छा, रोटी राटी बना ली? हाँ, बस बना के धरी है। अच्छा, तो वो मन्ने तेरे तै बात करनी थी एक। हाँ माँ, बोल। बेटा, ओहो, चंपा का फोन आया था। हाँ। अर वे सवेरे आओगे उरे। अच्छी बात सै माँ, आ जाएंगे, पर तू इस ढाल कुकर बोले है? बेटा, न्यू सै ने, ब्याही थी आई सै, ससुराल आली हो रही सै अपनी। अर आजकल देखूं हूँ मैं घणी ऐसी ऐसी भाभियां होवे है, जो ननद ने देख के राजी ना रहे, तो के बेरा। माँ, वा मेरी ननद सै, अर न्यू लाया कर, मैं भी तो किसी की बेटी सूं, अर मैं आगे जाऊंगी तो मेरी भाभी मन्ने देख कर राजी ना हो तो मन्ने कितना बुरा लगेगा। न्यू तो मन्ने मेरी बेटी पे भरोसा था कि तेरे कोई दिक्कत कोन्या होवे। न्यू सै ने, आगे तो आया करती 2 दिन 4 दिन खातर, अर इब काल बेरा कोन्या, 2 दिन रहे, 10 दिन रहे, के बेरा साल भी रहना पड़ जे, बटेऊ गेली आओगा। इसी के बात होगी माँ? बस बेटा, उनका कोई काम धंधे में ही दिक्कत परेशानी होगी, घाटा लग गया, अर घर ने बैठा सै। तो कोई बात ना माँ, ये भीड़ पड़ी माँ पा काम नहीं आओगे तो उसका कौन आओगा दूसरा काम? सही कहने लग रही है बेटा, जिबे तो क्यों उसके भाइयां ने तो जवाब दे दिया, न्यू बोले थारा कमाओ और खाओ, हमने इस बात तै कोई मतलब कोन्या, थारे गेली के होया है के नहीं, जब अपना सहारा सै उनने। कोई बात कोन्या माँ, बेफिक्र होके आओगी, अर ननद सै मेरी। ठीक सै बेटा, मन्ने तो यही उम्मीद थी। कोई बात ना, मैं तो न्यू फालतू की सोच रही थी। क्यों पड़ोस में देखा हाँ, उनका रोज जूत बाजा रह सै। क्यों वो बटेऊ तो उनका मर गया था, अर वा छोरी बैठी सै उरे, वा भाभी है, बेचारी ने सुख तै रोटी भी कोनी खाण देंदी जिब करके। फिर देख, न्यू मैं तेरे पर कोई शक कोन्या करदी, भाई तू उसने दाव कोन्या रखे, पर देख माँ सूं ने, माँ का दिल इसा ही हुआ है, दिमाग में इसी बात तो आ ही जा है। पर तू बुरा ना मानिए, कड़े न्यू सोचा, माँ देख के दिमाग में चलान लाग रही सै। माँ, आज लग तेरी बात का बुरा मान्या जो आज मानूंगी, पर तू मेरे पे इतना विश्वास कर सके है। फिर तो मन्ने न्यू लागे है, और सासुआं की ढाल तेरे गेली लड़ना पड़ेगा ना, धमकाऊंगी ना, जिबे तू फिर मेरे गेली गुड़ेगी, नहीं तो तू मेरे सारी हाण लाड प्यार तै रही जा है। माँ, इसी बात सै, लड़ाई अपने पै हो भी कोन्या, जे लड़न की भी कोशिश करांगे ना, फिर भी वो प्यार मुलाजा रहेगा अपना। सही कहन लाग रही है, ये बेरा कोन्या, ये किसी तो सासू है, किसी बहू है जो सारी हाण सींग फंसाई रह सै। मैं तुम्हें देखूं ना, तो देख देख के मेरा भीतर में नुआ होगी, बेरा कोन्या किस बात पे लड़े सै। अरे सासू ने भी तो न्यू सोचनी चाहिए, तू भी तो इस घर की बहू सै, ब्याही थी आई सै, उसे ढाल या आई सै। माँ, एक बात कहा करें, जब सासू बहू ने बेटी बना के रखेगी ना, तो बेटी भी माँ बना के रखेगी उसने। ये तू कोन्या, तेरे माँ बाप ने जो संस्कार दे राखे सै ना, वे बोल रहे सै। हर मन्ने उनका संस्कारां पे पूरा भरोसा है। जिब्बे तो लाखों में नहीं, करोड़ां में एक छांट के बहू ल्याई थी। तन्ने बेरा है, कई तो नू भी जले जा है, नू कह थारे घर में चिड़ी ताई का खुड़का कोन्या होंदा, के बात सासू बहू की लड़ाई कोन्या होती है? नू कह तामे म्हारे रिश्ते का टोक लाओगी के? या बात तेरे कहे बगैर कह दी थी, मगर नू तो के बेरा लड़ा ना लड़ा, थारे बगैर टोक लागे पाछे तो के बेरा म्हारा जूत बाज भी जे। सही बात कहे माँ, और आजकल है ना, ये लड़ाई झगड़े सासू बहू के चाले घणे रहे सै। चलो ठीक सै, तो नू करिए, कल जो भी बनावा ना, सवेरे बखत ही आ जाएंगे वे। आज तो मौसम खराब था ना, मैंने मना कर दिया उन ताई। हर जो भी चंपा ने पसंद है ना, वो बना लिए। माँ चिंता ना करे, या बात मैंने पहले ही सोच ली। ठीक सै, तो कर ले तैयारी। ठीक सै माँ। रोटी बना ले। वो ऊपर है ना, आरे चूल्हे बिज्जे हैं, उन्हें ढकिया। ठीक सै, जाऊं सूं मैं। मैं इतना रोटी घाल कर, वो कर आऊं। ठीक है बेटा। तेरे भाई ने कह दे बाहर ना, मोटरसाइकिल के अड्डे पर आ जांदा। एक बात बता। हाँ। जे मोटरसाइकिल के अड्डे पर आ जांदा, हाँ। तो मेरी चाची ताई आंगले कुकर मिलदी आऊं हर मैं। ईब देख, कै जणी मिल ली आपां ने। मन्ने तो शर्म आवे थी कि गाल में खड़े होके तू बतलावे थी उनके लिए धोरे में खड़ा। क्यों, शर्म की के बात है? इस गांव की बेटी हूँ मैं, आई समझ में? ओहो मत, मैं भी तो यह कहूँ सूं, तू इस गांव की बेटी है, तो मैं जमाई सूं इस गांव का। फिर? आज तक किसी ने न्यू ना कही, भाई आजा चाय पानी पी जाओ, इसे ऐसे कहता गांव वाले रिश्तेदार। किसने कौन कही? सारे पूछे थे, तेरी ये नाक नीचे ना कोनी होती ना, मैं तो उड़े जाके पीऊंगा। के बात, बेइज्जती करान पे तू ले रहे हो, बास आओ चुनगी चा में। तो पहला अपने ससुराल में तो पूछ जाऊं मैं, पसंद और चल जाऊंगा। पहुंच जा, वो भी ससुराल है, चाचे ताऊ आंगे गए है नी, हाँ। वे भी किमें लागते होगे। आज भागन। चुपचाप रहिए, फालतू बेइज्जती ना करा दी। भाभी। ननद ठीक सै? ठीक हो? हाँ, ठीक सां। और सुना, घर पे सब ठीक ठाक है? सारे ठीक ठाक राम राम जी। राम राम जी, ठीक सो? हम तो ठीक हाँ जी, आप बताओ अपनी। हम भी ठीक सां जी। चलो बढ़िया है। भाई। मोटे मोटे हो गए तो किमें आप? घर खाई है जी मोटा होण खातर, थारे की ढाल कोन्या। बेरा ने तो तमे नाज ने खाओ, बेरा नी नाज तमने खावे है। कोई ना जी, ये थारे समझ में आ जाएगी कि किसने कौन खाओ सै। एक भी नाड़े रवांगे हम भी। देखां किसा नाज तो डोर है ल्यो, भिन्ने वाली कोन्या बात है, पर मोटे होके जाइयो। अच्छा जी, वो तो आपका हाथ में है। चलो बैठ जाओ। सूखे टिक्कड़ खुआओगे, घी घाल के खुआओगे? बैठ जाओ पहला। न्यू बता, घर ने कोई कोन दिखदा, कित जा रहे हैं सारे? घर के मार तो घेर में जा रहे सै। सारे गए घेर में? मार बाबू जा रहे सै, इब उनका तने बेरा ए सै। ठीक है भाभी, और बता, सारे ठीक हो गए? सारे ठीक ठाक, अपने बता तू। सारे ठीक है, अड़ोस पड़ोस में, तेरे ओड़े घरां सारे ठीक हो गए? ये जुम्मा लांबी तभी लांबी तभी लांबी ले ले तू, सारे ठीक सै। हाँ। जाए तो मन्ने प्यारी लागे, तो माँ ने कल मेरे ते बताई ना, मैं तो इतनी राजी होगी, हमें ननद आओगी, और आज मैंने सारी तेरी पसंद की चीज। अच्छा जी, न्यू ना बताई के ननद के लिए ननदोइया भी आओगा? वो तो मैंने आपे बेरा था जी, ननद के लिए ननदोइया तो आवे आवेगा। बेरा कौन जी, सारी बात इन्हें तो करण लाग रहे हो, म्हारे सामने तो जणू गूंगे बहरे खड़े हो आप। बस रहने दे, कर लेगी तेरे गैल भी बात, 2 मिनट शांति तै खड़ा रहेगा। भाभी, तने बेरा है नी, मैं कितनी लाडली हूँ थारी। आजकल नी भाभी ननदां की कदर कोन करदी, एक तो है, तो है जो मन्ने समझे। ये मैं ना करदी होंगी, ना करण दे। आपां ननद भाभी तो कट्ठी हाँ। हाँ भाभी, तने मेरी पसंद की चीज बनाई होगी। जो सारी तेरी पसंद की बना रखी ननद। ठीक है, मन्ने तो भूख लाग रही है, कर लियो बात। गोबर भी पसंद है इसने, वो भी घाल दी। हाँ, वो खाइए तू। और बताओ जी। न्यू क्यों बोलो सो? ना जी, आपका तो गोबर भी है ना, अमृत बन जाएगा, मन्ने इस बात का बेरा है। ना, ना, इसी तो मैं बेशरम भी कोना, गोबरे घाल के दे दूं तमने। ओ जी, मैं तो कही सै बस, इसा तो हमने बेरा है। आप जितने सुथरे हैं ना, उसते घणा बढ़िया नेचर है आपका। बस, बस, रुक जाओ, इब इतना पानी ना सरकाओ, ऊं कदर बतेरी करूंगी थारी। पानी तो जी राम के गेड़न हो रहा है, म्हारी तो काते के फिर आपका आगे। राम ने तो किसानां का पाछा लाग रहा सै, जब न्यू हो जा फसल तैयार होगी, जब यो पानी सरका दे सै ना, वा धरती सूखी पड़ी रह सै। तो एक काम करे ना किसान, किसान ने बेरा सै मौसम का, इस टाइम बरसा, इस टाइम बरसा कोनी, फसल ने आगे पाछा कर ले थोड़ी सी। आगे पाछे ना होया करे, आगे पाछे होवर ने तो सारे के सारे कर लेंदे, फिर के जरूरत थी राम तक कहने की। आप तो जी बहुत समझदार हो, घणा ही ज्ञान सै आपने तो जी, बहुत कुछ सीख के जावांगे आप तो, हम तो जी। बस जी, सीख जाइयो, बैठ जाओ इब, आप खातर चाय बना लियाऊं मैं, न्यू कह दोगे चाय भी ना प्याई। ना जी, आपकी तरफ से कोई लाना कोन देवा हम। कोई ना, बैठ जाओ। ले भाई, ये तो घणी सुथरी हो रही है, कते परी लागे है। जाल बिछाना पड़ेगा, मुर्गी ताई फंसाना पड़ेगा। कोई ना, एक बिन्ना है, एक बिन्ना में तो या के हजारों छोरियां ने पटा ले आप ही। फिर वाकई में कति कातिल हो रही है, दिल में उतर गई एक सेकंड में। क्यां तै बैठ गई नू, किमे बोल दी भी कोन्या? ना माँ, इसी कोई बात कोनी। अब बोलण लाग रही, कितनी देर तो होगी अपन बतलांदी ने, इब के बोले जाऊंगी मैं। हाँ, हाँ, बेरा सै मन्ने सारी बात का। अर तू के सोचै है, नू हंस के अर मुस्कुरा के मेरा के दिखा देगी, तो मन्ने के नू बेरा कोनी लागेगा भई मेरी बेटी कितनी तकलीफ में सै। माँ, न्यू बता, और के बैठ के रोण लाग ज्यूं मैं? जे रोण तै कोई बात का हल लिकड़दा हो, तो सब दिन रो ल्यूंगी मैं। नू तो मन्ने बेरा सै, मेरी बेटी घणी बहादुर सै। ये छोटी मोटी तो देख, ये दिन तो उतार चढ़ाव सब मां आवैं सै, अर उनका डट के सामना करण की मेरी बेटी में हिम्मत सै। कर्मां का लेख है ये तो, ठीक है, न्यू कह्या करै, कर्म माड़े लागणे हो नी, तो किसे नै पूछ के कोनी लागै। भगवान परीक्षा लेवै, जरूर इसका डट के सामना करांगे। हाँ, ले, ले, मेरा बाबू भी आ गया। ठीक है बेटी। हाँ बाबू, ठीक हो। सरक जा मायने, सरक जा। उरे नै आ जाओ। जाके बैठ जा। कोई बात नहीं, कोई बात नहीं। बाबू। किधर जा रहे थे? अच्छा। कई देर होगी मन्ने तो आई नै, बेरा नी ताम कित चले जाओ। ये ठीक ठाक सैं सारे? हाँ, सारे ठीक ठाक। ये रामफल का ताऊ कान्ही बैठा था ये। और ठीक हो गए सारे? हाँ, सारे ठीक ठाक सैं। और बैठ जा, चौधरा को काका पी लिया। हाँ। इब मन्ने तो नू लागै है, इन्हें बेटी बोलेगी, बेटी कानी देख ल्यूं, बाबू बोले, बाबू कानी देख ल्यूं, मैं तो बीच में थारे दोनों मुंह कानी देखती तू बोल ले, तन्ने कौन आटे सै? फिर न्यू कर माँ, तू कल्ली बोले जा, हम बाबू बेटी तेरे कानी देखे जांगे। नू तो सै ना, नू क्या करै है, छोरी घर नै आया पाछै एक रौनक सी अलग ही हो जाए है ना। या तो सै, छोरी की माया न्यारी हो सै। माँ, तन्ने बेरा है। माड़ी तो होगी, देख, मुंह सा लिकड़्या छोरी का, चिंता चिंता में। तो नू बताओ, और बड़ी बात हो रही सै कि माड़ी ए ना होवै, किसे नै ना बताओ, इसका मतलब यो थोड़ी है भई किसे नै महसूस ना होवै। फिर आपां तो माँ बाप सां, औलाद की दुख तकलीफ तै आपां नै भी परेशानी होवै है। बेटी, तन्ने क्यां की चिंता करण की जरूरत कोन्या। और आड़े तेरा जी करै ना, कितने दिन डट जाए बेशक। बाबू, ठीक सै, वाह, वाह। बट ये उनाड़ नौकरी लगवा दें, क्या है, मैं बती फैक्ट्री साइड है। वाह, बात तो ठीक है, मैं कितना ही दिन रहूं, फिर ये नी गांव वाले जीण कोनी देवेंगे। 10 दिन तै ऊपर रहूंगी नी, जदे बात बनाण लाग जाएंगे, भई छोरी बेटी उरे क्यों बैठे हैं, सबने बेरा पड़ जाएगा बाबू। तू नू बता, गांव वाले खाण खातर जाएगी, म्हारा रहणा अपना। बाबू, बता। मैं न्यू चाहूँ, तम तावली से कोई नौकरी देख के और बता दियो, ओड़े नौकरी भी कर लेगा, ओड़े कमरा कमरा लेके ओड़े ही रह जाऊंगी मैं। ओड़े पूरा जगह के जगह, थोड़ी जगह, नरी जगह पड़ी है। बाबू, अच्छा कोनी लागदे न्यू। अच्छा न के, किमी बात कोना आड़े। आड़े रहणा, किते कोनी जाणा। समझो तुम, आपां तो बालक के बालक रह गए, औलाद तो स्याणी हो रही सै अपणी, अपणे तै घणी समझदार, आपां माँ बाप थोड़ी हां इसके, या अपणी दादी माँ सै। माँ, इसी कोई बात कोनी, मैं तो थारे खातर बालक ही रहूंगी। अर तन्ने बेरा है नी, थारे बिना तो मेरा जी भी कोनी लागदा। फिर न्यू है, मैं भी न्यू सोचूं भई समाज किमे ना कहवे। एक बात बता, यो समाज भी इतनी बड़ी बात हो रही सै, घर नै के पीसे दे के आया, न्यू तनख्वाह दे के आया, के भई ले घर नै बैठ गया, यो तनख्वाह हम दे देंगे घर बैठे बिठाए की। अर एक बात बता, बेटी जे घर नै आ जाए है, तो इसका मतलब यो थोड़ी है कि भाई कोई भी ताना मारे, कोई भी किमे कहवे, अर आप कमाओगे खाओगे। जिस समाज की तू बात कर रही है ना, यो ही समाज तू अपणा घर होंदे सुहांदे किते बाहर कमरा लेके रहोगी ना, तो सीधा नू कहेंगे, माँ बाप के एक बेटी कोन्या खटाई, देख लियो, अपणा कमावैं थे, खावैं थे। माँ, ठीक है, चल, घणी ना बात कहवे, जिस तरियां तम कहोगे नी, उसे तरियां कर लेंगे। ठीक है, दुख की घड़ी। चूरमा हलवा बना दिए। ठीक सै, चूरमा हलवा तै याद आया, मैं बहू तै कह के आई थी, उसनै तो बेरा कोन्या इतना, तम बाबू बेटी बतलाओ और मैं तैयार करवा दूंगी, ठीक सै? माँ, ना बनाइए हलवा हलवा, मेरा तो किते ना जी करता। खीर बना लिया। के खाओगी? खीर खा लूंगी मैं। ठीक सै, तो मैं भाई बनवाऊं। बाबू, और बता, बहू बेटे राजी हो गए सारे? ए सारे राजी सैं, नू कहते चंपा को ऐसी आओगी, चंपा को ऐसी आओगी, सारे तेरी मुंह पाड़ की बाट देखैं थे। मेरे भाई ठीक रहेगा तेरे गेले? हाँ, ठीक रह सै, इसा जा बेटा भगवान सा बना दे, चोखा गुजारा हो रहा सै, कीड़ी का भी फुरका कोनी घर में, और मौज हो रही सै। ठीक है बाबू, अच्छी बात है। देख, लोगां में किस तरह बहू आन दे, एक घर के दो घर बन जे। और मैं तो भगवान तै यही प्रार्थना करूँ, अपणे घर में सुख शांति बनी रहे। आज ले कोई लड़ाई दंगा कोनी होया, आगे भी नहीं रह जाओ। एक घर में सुख शांति सब नू का आग्रह ना, घर में इकलास रखना जरूरी हो सै भाई। एक छोटे छोटे काम में लड़ाई हो जाए आजकल, मिलजुल के काम कर ले बस। एक तो सारा काम एक पे थाप दे, जिब हो जाए लड़ाई, वा नू सोचो वा करेगी, वा नू सोचो वा करेगी। सही कहो बाबू। आराम तै ताम भी रहोगे नी, तो आराम तै ये भी रहोगे। थोड़ा घणा काम कराओगे तो अच्छे लागोगे। इबे तो इतने बुड्ढे भी ना होए हो जो खाट पर बैठ जाओ। यही तो रोटियां जोगा तो करां ए सां, और हाथ पा चाल लांगे तो करां भी ये बात कर। और सारी बातां छोड़, तन्नै है ना, क्यां की चिंता करने की जरूरत नहीं है। बाबू। ये बार बार अच्छा खाइए, अच्छा पिए, आच्छी ढाल रहिए, सुथरी ढाल, ठीक सै? चिंता करण तै के चिंता होया करे, वो तो अपने आप हो जे। सुनो के जी। हाँ जी। वो प्यास लग रही थी, पानी पीना था। अच्छा, लो। और जी, बताओ नई ताजा किमें? नई ताजा तो कुछ कोनी जी, ठीक ठाक है। एक बात तो है जी, धोले सूट में है ना, कति अप्सरा लागो हो। इब्बे सवेरे लोक तै उतर के आड़े आए हो। आपका कहने का मतलब के जी? मतलब जी, आप एडी लेके चोटी ताईं बहुत खूबसूरत हो। मैं समझी कोनी आपकी बात। आप तो पानी लेण आए थे, पर यो पानी तो आप ही पी लेंदे। कोई ना जी, आपका तहने पानी कोनी, अमृत बन गया है, कति गंगा जल। अमृत बन गया गंगा जल? हाँ। मेरे तो बात कोनी पल्ले पड़ी जी थारी। अच्छा जी, कोई ना। और बताओ, मेला साला दाव रखा है ना आपने? हाँ जी, सही रखा हो तो। अच्छा, पूरा ख्याल रखा आपका? हाँ, ऐसी तो कोई बात कोनी। तो घबराओ क्यों हो जी आप? पानी पी लो आप भी। ना, बस, बस पी लो, आप पी लो पानी, मन्ने पानी की दिक्कत कोनी। अच्छा जी, और बताओ नई ताजा? नई ताजा तो कुछ कोनी। फिर आप कोड बर आए, मन्ने तो बेरा भी ना लाग्या। ओहो, मन्ने तो 3-4 दिन हो गए जी, आपने वो बेरा भी ना पाट्या। ना, फिर 3-4 दिन तो घर में आए होगे, रसोई में पूछ रही हूँ मैं तो। रसोई में आपका ध्यान काम की तरफ होगा ना, मैं तो इब्बे आया था बस, आपने बोला उस टाइम। कोई ना, बाहर तो रुक्का मार लेंदे, मैं बाहर दे जांदी पानी तो। ना जी, मैं रुक्के मारने की आदत ना है, मैं बहुत लॉयल बंदा हूँ। चीखना, चिल्लाना, किसी ताईं परेशान करना, ये तो मेरी लाइफ में है ही कोनी। अच्छा जी। एक बात है जी, आपका हाथ में चूड़ी बहुत मस्त लागे है, लाल रंग है कति। न्यू हाथ पल्ले ना लाओ जी, अजीब सा लागे। ओहो जी, हांसी मजाक तो होया करे जी। तो फिर हांसी मजाक दूर रह के कर ल्यो ना। ना जी, दूर रह के हांसी मजाक करना, फिर के फायदा हुआ कि हांसी मजाक होई किमें, न्यू बताओ, हैं? और कोई यहाँ मेला साला फिल्म भी ना दिखा के ल्यांदा आप ताईं तो, है ना? ना जी, मैं नाट जाऊं, वो तो बतेरी कहवे है। ओहो जी, मुश्किल ते एक जिंदगी मिली सै, इसने आप न्यू व्यर्थ गवा दोगे। मैं तो न्यू कहूँ, घूम्या करो, फिरया करो, जिंदगी में ऐश करया करो। मेरे गेल चल पड़ियो, मैं दिखा के ल्याऊंगा बढ़िया फिल्म, और पार्क में घुमा के ल्याऊंगा, बर्गर पिज्जे वो खुआ के ल्याऊंगा। वाह जी वाह, दो दो गुट्ठी पहर राखी है आपने तो जी। मैंने आप तै न्यू कहा जी, थोड़ा दूर रह के बात कर लो, बेरा है के आप चाहे कुछ सोचो ना सोचो, पर बाहर के जरूर सोच लेंगे। तो अरे बाहर का कुण सै, आप और मैं बस दो ही तो हाँ। दो वाली बात कोना जी, फिर भी घरां कौन देख लिया करे। कोई ना देखे न्यू, इतना नहीं डरया करदे। आप तो कति है ना, इतने घबरा रहे हो, इतने डर रहे हो, धूजण लाग रहे हो। मैं पराया थोड़ी हूँ, मैं तो समझा तो इस घर का सदस्य तो हूँ। बात सदस्य वाली कोना जी, मैंने आप तै कह दिया एक बार, आपने नोक बात कर लो मेरे तै, न्यू ना करो। अच्छा जी, चलो जी, कोई ना, आड़े तै खड़ा हो जाऊं फिर। कोई ना जी। ठीक है जी, एक कप चाय बना ला दियो, मैं बैठे में बैठा हूँ। ठीक सै जी, मैं ले आऊँ, आप चलो। दो कप बना ले जी। कोई ना, आप भी पी लियो उड़े बैठ के, मैं भी पी लूंगा। ठीक सै जी, आप चलो, मैं ले आऊँ बना। ठीक है जी, वाकई में गुट्ठी बहुत बढ़िया है आपकी, हाँ। बेरा ना यार, मन्ने तो इसका ने हाव भाव भी ठीक कोनी लागे। ये तो छेड़े भी और ही ढाल था। या बात किसे तै कहूंगी, कोई विश्वास भी ना करे, न्यू सोचेंगे जल्दी बुद्धि कवे है। हाँ, आराम हूँ, अब तेल करवा लूँ गाड़ी में। हाँ, ठीक है। कित जाओ है? बाबू, एक बार काम है थोड़ा। भाई, ये काम घर का भी सै, उसका नहीं देख लियो। क्या हो गया बाबू? अरे यो बटेवा रहा कि इसका भी राह घाट घाल दियो। तो अब एक बात बता। कह के तो बुला लिया अभी ना भाई, कंपनी में लगवा देंगे। सुनो, बात कर राखी सै, दो तीन जगह कह राखी सै। मेरे भाई एकदम तो काम ना मिल्या करे, तो पहले बताणी थी। करड़े काम हो गए भाई। इन्नू बता, करंट के वो थोड़ी मिलेगा। मन्ने सतपाल तै भी कही सै, वो फेर का 12,000 में, 12,000 में कोनी लगवाऊं भाई। ना, 12,000 कोनी, मैं कंपनी बात कर राखी, उन्ने 35,000 रुपये दे दिया। 35 हो, 25 हो, कि मिल जाओ तो ठीक सै। चलो, टाइम तो लगेगा, 10-15 दिन और लगेंगे कम से कम। अच्छा। हाँ। और ये छोरी की चिंता हो रही है बढ़िया बाबू, इसी कंपनी लगवा देगी तो म्हारा रहना सहना ओड़े, ओड़े, ओड़े रह लेंगे। बोल। अरे मैं कहूँ था बेटी, आड़े कोई बड़ा घर है, अच्छे खाओ पियो रहो आराम तै। इसमें फेर माथा मार, मेरे लिए बात गौर करे सै। बाबू, तेरे लिए बात भाई गौर करण लाग रहा हूँ, और वो सोचण लाग रहा हूँ, और कौन सी कंपनी में बात करूँ, गुड़गांव मैंने कर ली बात। फिर ऐसी बटेऊ की दुकान करवा दें कि कपड़े की, 2-3 लाख रुपये लगा के पाँच चार लाई देंगे, लगेंगे। यो ठीक सही काम है कपड़े वाले पे। फिर दिल्ली जाना पड़ेगा, सामान तो उड़े तै लेना पड़ेगा। और तो लिया हुआ है भाई, और की करां तो। ये भी पाठ आगे आया सै, बुलाया सै, ये मुंह भी कही था, सुथरा काम चलवाओ, आड़े आ जाओ। तड़के इसके गाम में बेरा पाट तक इनको देंगे ना, तो कंपनी लगवा दूं, घर में हांडे सै। नो कर लिया, रेडीमेड कपड़े ही करवा दिया। वो कुणाल सै दिल्ली, उसने कह दूंगा। बस तो, और की सही काम हो जाएगा। और सामान दुआ देगा सस्ता, आड़े बेच लेगा अपना, ठीक काम सै। ठीक सै, करूँ उससे भी शाम में बात। कर ली भाई, किम लागेंगे, पीसे पासे लगा दें, किम बात कोनी। लग गए तो लग गए बाबू, थम किन जगह हो? मैं तो जा था और अमर सिंह आने उन्हें। अच्छा। और उससे कहूँ था, वो न्यू कह था, बाड़ी वाले किल्ले दुआ दे उस पर, जयवीर पर। फिर मैं भाई, मैं कह के ना दुआ दूंगा, दिखा, वो 37,000 का सब 2,000 रुपये दुआ दे, मैं एक किल्ले खातर के 2,000 रुपये मेरे इस बार लगवा हो जाए। रहने दे। भले गरीब आदमी तो तने बेरा सै, भले यार, 2,000 घणे हो सै। ना, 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 उसने एक काम करिए। देख ले इस आदमी के काम, साबा दिन छुट्या पड़े। पूरा सोण खातर आया था, काम देखण आया था। सुणा है के? खड़े हो ले। क्या हो गया सैनी? और मैं भी कसर रह रही है। इतना बड़े सपना देख रहा था। सपना तो जिंदगी कट जाएगी। एसएचओ बन रहा था मैं पुलिस में सपना में। लोगां ने चालान काटण लग रहा था, इतनी देर में तन जगा दिया। एक जना 5,000 रिश्वत देने लग रहा था, बस 5,000 रुपये और डुबो दिए तन तो 1 मिनट में। इन चक्करां में तो तू पहले ड्यूटी तै उतर गया, ई फिर तू लाग गया ये चक्कर देखण ने। शर्म आवे तन थोड़ी घणी, जाके कोई काम क्यों नहीं देख ले? बाबू ने कहा था एक कंपनी में बात करी है, उसके गेले क्यों नहीं गया? सो गया फटकार के ना। 12,000 रुपये देने थे, 8 घंटे ड्यूटी थी। 12,000 रुपये थोड़े है के, एक बार 12,000 में लाग जाएगा नी, अपने आप और काम मिल जाएगा। घर पड़े ना तो ठीक है। काम तो 10 बता लिया अम्मी ने, फिर ढंग का तो एक भी ना बतांदा। आड़े मेरे ख्याल तो झूठ बोल के बुला लिया, फिर किमे फायदा ना होया एका। फायदा ओड़ा कितना था तने? ओड़ा कितने की बड़ी नौकरी लाग कर तू? नौकरी तो देख करूंगा तो बड्डी करूंगा, छोटी नौकरी तो मैं भी नहीं करता। मैं नहीं कहूँ, धरतियां पे पैर धर ले, आसमान में ना उड़ा इतना। मेरा पाँख सै क्या, आसमान में उड़ूं मैं? उड़ने लाग रहे है, 15,000 ने कुछ भी कोन समझे तू तो। तो हुंदा है कोनी, 15,000 रुपया में घर का खर्चा भी ना चलता। अरे घर पड़े रहेगा, जद के चलाओगा? तो नहीं बता, जब 15,000 नौकरी के मैं लाग गया, और तड़के को 50,000 नौकरी आगे आ गई, तो मैं तो उसमें ड्यूटी पाऊंगा, वह नौकरी तो गई हाथ तै मेरे। क्यों गई? वह 15,000 वाली तेरे सारी उम्र की कोनी राखी, तने 50,000 वाली मिला नहीं, तो 15,000 वाली छोड़ी और 50,000 वाला में गया। देख सैनी, तू मेरे तै न्यू कहा करना है, जो कुछ भी करनिया है भगवान करनिया है, तो भगवान ने कोन चाहता मैं छोटी मोटी नौकरी करूं। मेरे ख्याल तो उसने मेरे खातर कोई बड़ी नौकरी देख रखी है, और वो भी कहा ना, सबर का फल मीठा हो सै। देख, इन बातां ने छोड़ दे, मैं कहूँ अच्छे कोन लागदे। कितने दिन हो गए अपन और आया ना, सारे अड़ोसी पड़ोसी काके ताऊ के सोचेंगे। देख सैनी, तने तो खुद ना शर्म है कोनी, मने शर्म आवे बाहर लिकड़ू जद। तो मैं नहीं कही थी कि चल उड़े चलांगे, तन्ने कही थी, तन्ने रट लगाई, मेरे भाई तन्ने बढ़िया नौकरी लगवा देगा, लगवा देगा। तो मैंने भला खातर सोची थी, न्यू कोनी सोची थी भी आराम तै खावा पीवा टाट तै सोवे। तो एक काम करो फिर, खाऊंगा ना कि मैं अनशन पे बैठ जाऊं हूँ, फिर राजी सै? तू कितना खाऊं टाइम का, मैं चार रोटी खाऊं मुश्किल तै। तू तो 1 मिनट भी कोनी रह सकै भी बिना खाए रह जाए। हे भगवान, ये ताने ये देवा ना, तो किमे बात समझ में आवे थी। खुद मेरी घराली ये ताने देने लाग रही है, तू आड़े बैठ के टिक्कड़ खाओ सै, न्यू करे है, फिर ये के सोच देंगे फिर आपके मन में? सही सोचे, ये कुछ ना कहवे नी, इसका मतलब न्यू ना सोचिए, ये देखा कोनी। आधा घर बंडवा लूंगा इबकी। जितना हक तेरे भाई का है ना, उतना तेरा भी है। अच्छा? और जो तेरा हक सै, वो मेरे हिस्से का है, मान ले। सही बात है, तेरे बेबे का नाम करा के आओगा तेरे लगर। तो मेरी बेबे मेरे जीजा घर आ जाओ, हम तो कदे ना कवां, बस तम रोटी खाओ सो, फलान करो सो, तम इतनी चीज गिणा दी। तू तो एक दिन तेरे बेबे घर आ रहे जे नी, उसे में रोन ना हो जे, इब यो लिया के देना पड़ेगा, इब यो लिया के, लेकिन मेरी नीत इसी कोनी, तेरी नीत। मेरे कपड़े दे दो यार, जी नहा लेंदा मैं। आप आड़े? हाँ। बाहर तो बोल देंदे, बाहर ल्या देंदी मैं कपड़े। सारी बात मैं बाहर ते बोलूंगा के? कोई बात ना, रुक्का मारण में के जाओ था एक बार। बेरा कोनी जी, मत कोई काम बता दो, न्यू कह दे बाहर ते बोल लेंदे, बाहर ते बोल लेंदे। के बात, पराया समझ रखा है के मेरे ते कती? पराया होंदे तो या के बात है? तो जी? ना जी ना, ऐसा कुछ कोनी पराया वाला। ओ देखो जी, आपके बाल देखो, कानां तै उरे नै हो रहे हैं जी, इन्हें थोड़ा ढंग सिर कर लेंदे ना। मैंने आप तो जब भी कहा था जी। तो देखो, भुंडे लागे हैं जी, कते न्यू लागे है कि चुड़ैल सी लागे इन बालां में। देख, इस साइड तो देखो न्यू हो रहे हैं जी आपके। कोई बात ना जी, मैंने आप तो जब भी कहा था ना या बात, अक भई मेरे तै दूर रह के बात करया करो। जी, मैं तो दूर ही खड़ा हूँ जी, और कितना दूर जाऊँ, न्यू बताओ, 5 कोस दूर खड़े हो आगे। और के तो जी, मेरा ना आपने क्यों लगा, जणू मैं आपका धोरै खड़ा हूँ कती। आप तो धोरै ही खड़े हो मेरे। तो फिर क्या होगा धोरै खड़ा हूँ तो? मेरे साले की घरआली होगी तू। साले की घरआली हूँ जी, आपकी कोन्या। तो हो, मैं कर दूँ, मेरे घरआली है। आपके मेरे ढंग ठीक ना लगदे। मेरे ढंग तो ठीक सै, जे मैं न्यू कहूँ, आपने ये बात बोल दी ना भई आपकी घरआली कोनी, जे चाहो ना तो मेरी घरआली बन भी सको हो। मन्ने ना बनना, ठीक सै यार, लिमिट में रह के बात करो। जरूरी कोनी सात फेरे हों, वे पति पत्नी हों, कुछ रिश्ते दिल के भी हो जाया करें। मन्ने ना बनाने मैं दिल के रिश्ते। ओहो जी, आप तो छोटी बात तो बुरा मान जाओ जी। आपके समझ में क्यों कोना आंदी है बात? सारी छोरी शुरू न्यू करया करें, पर लो, न्यू कर लो जी, मैं ऐसी लड़की नहीं हूँ, वो नहीं हूँ। देख, दिल में सबके अरमान हुआ करें, अर मन्ने बेरा है, अमीन इसा आदमी है, वो ना तो आपका धोरै इतना रहंदा, वो मोस्टली टाइम ड्यूटी पर रहो है। तो देखो जी, अरमान जागा है ना, तो उन्हें पूरे भी करने चाहिए। और मैं तो बहुत पसंद करने लग रहा हूँ आप ताई। आपका कहने का क्या मतलब है? आप समझो हो, अनजान ना हो। दूर रहो आप मेरे ते। ब्याह था हो आप। और भूख लागे ना, जिब रोटी सब ना चाह करे। फिर रोटी खा ले, रसोई पड़ी। या भूख ना, ये तो कहने की बात आ करे। एक जवान आप हो, जवान मैं हूँ, और दोनों के एक दूसरे खातर दिल धड़के भी हैं, मन्ने बेरा है। ये तो मन्ने न्यू लागण लगा, तेरा दिमाग सटक लिया जगह पै तै। दिमाग कोनी, मेरा दिल सटक रहा मेरी जगह पर तै। और इसमें है ना, आपकी तस्वीर लाग गई है, तो मैं आप तै दूर रह कोनी सकता। पहले तो अपनी नौ बात कर ले मेरे गेले। आप दूर ना जाओ जी। मैं ठीक खड़ी हूँ मेरी जगह पे। तो फिर मैं भी ठीक खड़ा हूँ। और देख, ये बात तू किसी ने बताओगी ना, तो के करे भी नहीं गा। मान लो मेरी बात। ओ, कितने दिन रूठेगी, चीखेगी, चिल्लाओगी, दिल का होया सीने एक दिन मान जाओगी। कोई ना, मैं अपने मिशन पे न्यू चलूंगा, मौका जाण ना दूंगा हाथ तै। तेरी के मासी मर गई, तू क्या तो बैठी है ना? आ गया। ना, ये तो गली में ही खड़्या हूँ। क्या बात होगी? ना, बात तो कुछ ही कोनी, बस यूं ही बैठी थी। यूं बैठी थी? यूं तो तू कदे भी ना बैठे। ना जी, मैं बैठी थी, बस बैठी थी, मैं बैठ जाऊं, सिर सा दुखा था थोड़ा थोड़ा। सिर दुखा था, फिर दवाई पानी ले ले। गोली ले आई थी। ना आराम लगे, चल डॉक्टर के लेके चलूंगा। बीपी लो होगा होगा, मन्ने बेरा है, टेंशन बेरा कोनी, बेकाम क्या तो पाल्या करे तू। ना, टेंशन तो कुछ है कोनी, फिर मन्ने आप ते एक बात कहनी थी। एक बात क्यों, दो बात बता। तेरी सुनूंगा मैं, तेरी नहीं सुनूंगा, और किसकी सुनूंगा, न्यू बता। उस बात पे विश्वास भी कर लोगे? हे भगवान, विश्वास। सैनी, एक बात बताऊं, जितना मन्ने तेरे पे विश्वास है ना, इस घर में और किसे पे ना है। कुछ बात इसी होया करे जी, अपने खुद के भी विश्वास ना करया करो उस बात पे। ये बात हजम ना होगी मैं। बोल। कई दिन हो गए, मन्नै ऐसा लागे है आपणे वो बटेऊ ठीक कोनी। बटेऊ ठीक कोनी? क्यों, के बात? ठीक रहण लाग रहा है, अपने टेम तै सो जाए, टेम तै उठ ले। अर वे काम देखण लाग रहे हैं उस खातर, ये काम मिल्या ना। उस ढाळ कोनी कहंदी, इसकी नजर गंदी है यार। बावली हो रही है के तू? मान लिया मजाकिया सै, फिर गंदी नजर वाली मेरा जमा ना हुई बात। मजाक करे है उड़ै ती तो मैं भी न्यू मानूं भई चल कोई बात ना, मजाक करे है, उसका हक सै मजाक करण का म्हारे गेल्यां। पर आप मेरी बात समझ ल्यो। स्याणी देख, डरे ना, जो बात सै ना, वा खोल के बता दे, के बात सै? बात तो इतनी सी है जी, कई दिन पहले मैं रसोई में खड़ी थी, जब उसने भीतर एकदम तै आ गया पाणी लेण खातर, हाथ ला के नै बोल्या, अपने पाणी दे दे। मैं बोली, मैं बाहर तै रुक्का मार लेण दे, मैं पाणी दे जाऊं और आपने। जब भी उसने पाणी लागी देण, जब उसने हाथ पकड़ लिया, फिर आज भी उसने हद पार कर दी, भीतर लत्ते लाग रही थी ठीक करण, उड़ै फिर उसने मेरे गेल छेड़खानी सी कर दी। स्याणी, के बोलण लाग रही है? देख लिए, सोच समझ के बोलिए। सोच समझ के कहूँ जी, यार, जो मैं साची बात कही, आप लग आज लग झूठ बोली है मैंने, जो आज बोलूंगी मैं। मैं न्यू कोनी कहंदा तू झूठ बोलण लाग रही है, लेकिन घर की इज्जत सै, थोड़ी संभाल के। ऐसा ना हो गाम में अपनी इज्जत खराब हो जाए, बेइज्जती होंदी है, समझे ना? उस दिन भी जी मैंने न्यू कोनी बताई, मैं न्यू कह देंगे कि भाई जमाई नै देख कर राजी कोनी होई, ज्यां तै जळदी बुझदी नै ये बात कह दी, पर आज सिर तै ऊपर पाणी जा लिया जब मैंने आपकै आगे ये बात कही है। चल कोई नहीं, करां इस बात पर विचार, सोचांगे के करना है के नहीं। आप क्यों दुखी हो रहे थे जी? मन्ने बता देंदे, मैं आपकी हेल्प करवा देंदा। आ गए के आप? हाँ, के बात, मेरी बाट देखे थी आज तू? हाँ, मैंने भी वो आपने उस दिन कुछ कहो थे ना, मैंने उस बारे में सोची है। हाँ भाई, जिंदगी एक बार मिली है, पूरे एंजॉय करना चाहिए, कच्चे काट के जाना चाहिए। हाँ, तो जी, सही कहो आप। फिर क्या विचार है आपका? विचार तो जी, भीतर नै चालोगे तो मैं बताऊंगी। सच्ची है? यानी कि आप भी मेरे तै प्यार करण लग गई है? हाँ, मैंने थोड़ी थोड़ी सोची है, इस वजह तै फिर मैं आ जाऊंगी ना, जब उनसे बात करूंगी। आहा, मैं कहूँ था ना, आप एक दिन जरूर मान जाओगे। आज तो दिल के अरमान सारे पूरे करांगे। जो भीतर में हवस की आग लाग रही है ना, आज बुझा के रहूंगा मैं। चलो तो फिर। चलो, आप चलो, मैं भी आई बस। तो मैं एकला के करूंगा? आपके बिना के कर सकूं, न्यू बताओ। आप चलो ना, मैं बाहर देख के आऊंगी, कुआड़ नहीं भेड़ के आऊंगी। मैं बंद करके आ रहा हूँ पहले कुआड़। ना, फिर भी मैं एक बार देख आऊंगी तो सब मेरा विश्वास है। विश्वास है मेरे पे। विश्वास करो, आपने विश्वास नहीं है मेरे पे? हाँ, तो फिर चलो। फिर चलो आप भीतर। आ जाओ। आप चलो, चलो। तो चलो, आप भी चलो। चलो, कुछ सरप्राइज है आप खातर है। सरप्राइज तो आप मिल गए, इससे बड़ा क्या होगा सरप्राइज मेरे खातर? और मैं एक बढ़िया ही चीज दूंगी अपने तो आप चलो, बताते जाओ। आप तो हमको लाओ रे बाबा। कोई ना, कोई ना, माँ आई, चलो, चलो। चलो, आओ तो जाओ। हमें? बाहर चल। तू आड़ै? बाहर चल। हाँ, कितनी आग लग रही है? तो या खुद कहो थी, तो इसने बोला था भीतर नै चलो। अब उसकी आग बुझाओ। तो अमन, इसकी गलती इसमें, मेरी थोड़ी है। किसकी गलती है? या खुद मेरे पे लाइन मारण लग रही थी। या तेरे पे लाइन मारण लग रही? हाँ। भाई, एक दो और मार दे, जा, जाके। न्यू शर्म कोनी आवे इसने भी, इसे घर में रहे। भाई, घर तै बाहर लिकड़े कोन देखे। तो जब तो इसने मौका मिल गया तो मैं घर आ गया था, जब बाहर जावा ना, मेरा कौन कितने यार बनाए पावर। 2 साल हो गए इसने मेरा इन्हें, आज तक इतनी भी शिकायत कोनी आई इसकी। घर तै बाहर लिकड़ना दूर, ये गैर मर्द का देखे भी कोनी। अर तू न्यू कह्या मेरे पे लाइन मारो थी। पांच चार एक और जड़ दे, कहाँ तो कौन सा था मैं? क्यों? घणी आग लग रही है। ना, बेटा ही डाला मान्या सामने। बापू, होगी गलती। इसका तो शर्म भी कोनी, लुगाई के होंदे और घर की घर में इतनी दूर होना रहता है। कम से कम सोच तो लेंदा, और रिश्ते नाते में के लागे से तेरे? अरे हमने इतना विश्वास करया, अपना बेटा बना के रख्या। मन्ने विश्वास है मेरी लुगाई पे, वो कितना सच और कितना झूठ बोल सके। मैंने सोचा तू भोला भाला आदमी है, या घणी पढ़ी लिखी सुथरी है, या मेरी बात में आए जाओगी। यो देख लो उसका स्टैंडर्ड का आदमी। विजय बाबू। हैं? काम खातर हड़ताल क्या है सा? काम हम दुआवां सां, यो बड़ा कंपनी का मालिक है। एक बात बताऊं तने? हाँ। लुगाई पे कदे विश्वास नहीं करना चाहिए। बेरा तने इस बात का? कोन्या बेरा ने? मार लेण दे ठीक सै, एक आधा और है। होगी गलती। एक न्यू बता, इस घर तै राजी राजी तू जावैगा, अक धक्के मार के काढूं? ना, ना, मैं चल जाऊंगा। चल स्याणी। के स्याणी? मैं तेरे गेल जाऊंगी? लखावै भी ना उसका नहीं। मैं कोनी जाऊं। वो तो मेरी घराली है। घराली थी तो फिर इस पर नीत क्यों गेरी तने? जब तेरी घराली होंदी ना, तो ये उल्टे काम ना करे तू। तमने थारा घर लुगाई पर नजर ना गेरे। अपना ना तो उजाड़्या सै। मैं एकला जाऊंगा ना, तो मेरे माँ बाप के सोचेंगे और सारे रिश्तेदार में फैल जाएगी बात। बेरा जद्दे पाटैगा उननै, अक थारी औलाद कितनी खराब सै। सही कह्या भाई, कोई जरूरत कोनी मन्नै इसके गेल जाण की। और मेरे ख्याल तै कंपनी में दोनों में काढ्या है ना। ये काम होंगी, ढाल का ही काम है। हाँ, उड़ै भी मैं एक छोरी की इज्जत पर हाथ डाल दी थी। और चंपा, इसका या सच्चाई इसकी। भाई, तमने टोह्या था, मैं क्या करूं, मैंने सोचा ले नौकरी चली गई, बर्बाद हो गए। उरा शर्म कर लो कुछ, शर्म है। आप तो रिस्पेक्ट करी थी मैंने। एक बात और बताऊं, जब मन्नै बात या ना बतावै ना, तो मन्नै ना ही बेरा पाटै, लेकिन या रो पड़ी मेरे आगै। अर इसके आंसू मोतियां तै महंगे हैं। हाँ अमीन, तू सच कहण लाग रहा है। फिर इन मोतियां की कदर मन्नै ना थी, उसका तो माफ कर दे। अरे एक बात और सुन ले, तलाक के कागज घर ना पहुंचा दूंगी, सीधा लांडा ला जा। चंपा, किसी बात करण लाग रही है? ब्याह एक बार होया करे इंसान का। बस फिर, थारा भी होया था ना, अरे इतना विश्वास करया था, के भीड़ पड़ी में, हम उरा भी बुला के न्यू सोची कोई ना, तै भी म्हारा बेटा ही है। चंपा। ब्याह तो लाख दी के। बकवास करना रहा। तू तो समझ में ना। मैं समझूं, मन्नै, मेरी आंख्यां में तो पट्टी बंध रही थी, जब मैं देख ना पाई। इसी वजह तै तू ओड़ै कंपनी में तै लिकड़्या। और ईब आखिर में मेरी भाभी थी या, इसने भी कोनी छोड़ी तै। तो मैं तो थारे सारे पां पकड़ लूंगा। ना, देख, हम थाने में फोन करां, इसतै अच्छा चले जा। और म्हारी बेटी है ना, बहुत मार पे। नू ना मार लिया, बट ये ना करा तो करेंगे। रिश्ते नाते भाई कालस पोत दी। भाई। स्याणी, ठीक हो गया। टाइम तै पहले मेरे तै बता दी, ना तो खाळां में होंदे, बाहर ना लाग गए। अर चंपा, मैं तेरा घर बसा ना सक्या, मन्नै उजाड़ दिया। भाई, गलती मानने की जरूरत है? तने घर क्यों उजाड़े है? उसमें खुद में खोट है, उसी वजह तै उसका घर उजड़े है। और कर्म तो मेरे माड़े है, जो इसा आदमी मिल्या। लोग तड़कन के, के बात बनावेंगे भई मेरे में कमी है। चिंता ना करे, तेरे माँ बाप बैठे सैं ना, हमने लोगों की परवाह कोन्या। हर बस इतना सा एहसान कर दियो कि या बात बाहर ना जावे ना, बेइज्जती हो जाएगी, अपनी बेइज्जती होगी, किसी का किमे कोनी।